जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप सब? आशा करत हूँ आप सब अच्छा हो, हमन सब भी अच्छा हन। मैं बहुत दिन बाद वीडियो बनात हूँ संगवारी हो, और ये एक रेसिपी वीडियो है, और रेसिपी वो है जो हर कोई ला पसंद है, मीठा स्वीट डिश है जो हर कोई ला पसंद आथे। ठंडा में सबसे ज़्यादा पसंद करने वाला, सब घर बनने वाला डिश। तो आप मन ला मैं दिखात हूँ कि आज मैं का बनाने वाला हूँ। तो आज मैं बनाने वाला हूँ संगवारी हो गाजर के हलवा, जो हर कोई ला पसंद आथे और ठंडा में हर घर बनने वाला डिश है हा। और अभी के टाइम में गाजर भी बहुत अच्छा आथे, तो मैं गाजर के हलवा बनात हूँ आज। तो 1 किलो गाजर ले लिए हूँ और अच्छा ला छील के ना धो के रख लिए हूँ। और ये ना हलवा के लिए ना थोड़ा सा लाल लाल टाइप के गाजर ज़्यादा अच्छा रहिथे संगवारी हो, मीठा भी रहिथे। और ये शक्कर है टेस्ट के अपन हिसाब से, एक बार कम शक्कर लेंगे क्योंकि गाजर भी मीठा रहिथे। और ये ड्राई फ्रूट्स है और ये मावा जेला हमन खोआ कहिथन, और दूध जितना के जरूरत है, जितना के हिसाब से डालना है एला। तो मैं गाजर ला किस लेथव संगवारी हो, ओकर बाद पूरा वीडियो आपके साथ शेयर करता हूँ एकर रेसिपी के। तो वीडियो में पूरा बने रहो और वीडियो एंजॉय करो। ये दे संगवारी हो, मोर गाजर किसा भी गए हे। और ना अब स्टार्ट करो तो बनाए ला, तो पहले कढ़ाई ला ना रख ली हूँ गैस ऊपर, थोड़ा सा गर्म होही ना तो घी डाल के ना पहले ड्राई फ्रूट है ना रोस्ट कर लूँ। रोस्ट करे से ना ज़्यादा अच्छा टेस्ट आथे। ए संगवारी हो, एला हल्का सा ना, हल्का सा लाल होही, रोस्ट हो जाए, खाली थोड़ा सा तल लेना है, तलना भुनना। एकर से ना स्वाद भी बढ़ जाथे। कच्चा भी डाल सकते हो, लेकिन ऐसे करे से ना थोड़ा ज़्यादा स्वाद आथे। एमा चाहो तो आप अउ भी कोई भी प्रकार के ड्राई फ्रूट डाल सकते हो, या फिर कोई सा भी हटा सकते हो, जैसे जैसे पसंद होही ना अपन अपन स्वाद के हिसाब से वैसे ऐड कर सकते हो, हटा सकते हो। ये दे संगवारी हो, रोस्ट हो गए, इतना ही करना है। मतलब ना घी भी गरम है, तो डालहूँ मैं गाजर ला। ये दे संगवारी हो, गाजर ला भी डाल दियो और ना मीडियम फ्लेम पे ना हल्का हल्का भी पकाना है। सबके गाजर के हलवा बनाए के तरीका अलग अलग रहिथे। मैं ऐसे बनात हूँ, जैसे मैं बनात हूँ ना वैसे शेयर करत हूँ आप मन से। काहे धीरे धीरे भुनिया ना, देखा पानी भी निकल जाथे, पानी भी सूखथे, साथ में भुनत भुनत पूरा ना आधा से ज्यादा तो पक ही जाथे। बस ऐसे ही एला धीरे धीरे बीच बीच में चलाते रहना है चम्मच, और भुनात रही। ये संगवारी हो, गाजर भुनात धीरे धीरे, मतलब थोड़ा टाइम लगथे, 10-15 मिनट, जब तक एकर पानी सूख ना जाए तब तक एला भुनना रहिथे। आधा पक भी जाथे, तब तक ना भुना, तब तक मैं ड्राई फ्रूट ला ना छोटे छोटे पीस में तोड़ लेता हूँ। छोटे छोटे पीस में तोड़हूँ, फिर ये इलायची भी कूट के रखहूँ। तो संगवारी हो, मैं देरी से डालत हूँ इस बार वीडियो, बीच में तबीयत बहुत ज़्यादा खराब रहिस, एकर कारण वीडियो नहीं बनात रहे हूँ, बहुत लंबा टाइम बाद बनात हूँ। तो ये वीडियो ला भी पुराना वीडियो की तरह प्यार देहा, सपोर्ट देहा और फिर आगे बढ़ाहा। ये संगवारी हो, देखो इतना ही भुनना है, पूरा पानी खत्म हो जाना चाहिए, पूरा सूख जाना चाहिए। एकर बाद ना शक्कर डाल देना ये स्टेज में, जितना डालना है शक्कर, कि गाजर भी थोड़ा सा, थोड़ा का बहुत मीठा रहिथे गाजर भी। और जब भी हलवा बनाओ ना तो थोड़ा सा लाल कलर के ना गाजर के चुनाव करना चाहिए, ताकि ना अंदर में ना सफेद सफेद अगर पीला पीला रहिथे ना तो उतना गाजर का टेस्ट नहीं आए और मीठा भी नहीं लगे होगा। तो जब भी लो ना संगवारी हो तो थोड़ा सा लाल टाइप के ना गाजर देख के लेहा। तो संगवारी हो, शक्कर ना मिक्स हो जाथे ना, और शक्कर डाले तो हल्का सा तो पानी छूटथे ना, यही बीच में ना मावा डालना है, क्योंकि यही बीच में ही ना अच्छे से भिनथे वो। मावा डाल के जितना डालना है अपन स्वाद के अनुसार डाल के अच्छे से मिक्स कर लेवा। माने सूखा में मावा अच्छे से मिक्स नहीं होय ना। ये दे संगवारी हो, मिक्स हो गया अच्छे से खोआ। अभी मैं ड्राई फ्रूट डाल दूँ मैं, हाँ, सारा ड्राई फ्रूट और फिर ना इलायची पाउडर जो पीस के रखे हुए हैं, देखो सारे एक साथ करके मिक्स कर देना है। ला अच्छे से भूनना जरूरी हे संगवारी हो, का है ना, जो कच्चापन आथे ना, वो खतम हो जाथे। गाजर के जो स्वाद कच्चा वाला रहिथे ना, वो खतम हो जाथे। और कई झन कुकर में भी बनाथे, सबके बनाए के तरीका अलग-अलग रहिथे, लेकिन कुछ में भी बनाओ, लेकिन थोड़ा सा भून दो ना, तो स्वाद बढ़ जाथे। ये संगवारी हो, बन गे मोर हलवा, कंप्लीट हो गे, गैस भी बंद कर दिया। मैं थोड़ा सूखा टाइप के बनात हूँ ना, तो ऐसे ही रखत हूँ ना। अगर ना लिक्विड टाइप से अगर थोड़ा बनाना है ना, तो डाल सकथन दूध वूध। बाकी ना, ये दे संगवारी हो, मोर हलवा के फाइनल लुक बन गे, पूरा कंप्लीट हो गे। तो संगवारी हो, मोर रेसिपी गाजर के हलवा के कंप्लीट हो गे। और ये वीडियो ला पूरा देखिहा संगवारी हो, प्यार देहा, जैसे पहले सपोर्ट करत रहे, प्यार देत रहे, वैसे प्यार फिर से देहा। कि बहुत दिन बाद में वीडियो डालत हूँ ना, तबीयत खराब के कारण बहुत लंबा टाइम हो गे हे, इस कारण से तो फिर से उतना ही प्यार देहा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।